राम राम भाई सारयां नै। मैं जस्ट इब्बे ड्यूटी पर तै आई थी अर मन्नै सब तै पहला काम करया था, अपणी साइकिल नै चार्जिंग पे लगाऊं थी, क्योंकि या बेचारी ना मन्नै 2 दिन तै दुखी कर राखी थी, या चार्जिंग पे नी लगाई थी। एक तो ऊपर तै स्नो पड़े जा, ठंड में इसकी बैटरी भी कम चालै है, किमे फेर अगर जब मन्नै भूख लाग सकै है तो इसनै भी तो लाग सकै है। फेर मैं गई रसोड़े में, मतलब रसोई में, मन्नै चाय बनाणी थी, क्योंकि भाई मन्नै लाग री थी भूख। अर इतने में रोटी सब्जी बनाऊं ना, इतने मन्नै लाग जा चोखा सारा टाइम। तो फेर मन्नै न्यू सोची, इतना पेट गुजारा सा थोड़ा सा करया जा, और वो पेट गुजारा सिर्फ चाय के ताण हो सकै है, और याड़ा कुण मेरे खातर 56 पकवान बनवाओगा। जुकर लोग फ्री का सेंट मारया करै ना, न्यू मैं इस अदरक नै कति भर भर के गेरन लाग री थी इस चाय में, क्योंकि भाई मेरा गला खराब हो रहा था और मेरा कति छलन लाग रहा था गला। मैं न्यू सोच री थी, कति बढ़िया अदरक वाली चाय पीऊंगी, कति जो मेरे गल नै चीर देवै। याड़ा ना ठंड में एक तो पाणी उआ कम पिया जावै, पर एक आधी बै ना यो गरम हीटर चाले जा ना, इसा पेट में हो जागा, जणु बेरा ना किसे नै चूल्हा हा बाल राख्या भाई पेट में, इतनी भूंडी कति न्यू एकदम तै ना जलन सी माचन लाग जागी। मन्नै पिया पाणी, फेर उस कप में मन्नै अपणी चाय घाली, क्यों घणे कई राछ झूठे करे। इतना होठ चढ़ पड़े ना होले में तक के चाय में मीठेपन का स्वाद आवै है। मैं बाहर फ्रेशको में तै लेकर ना आई थी अचार आला मसाला। अचार कोन्या घालणा था मन्नै, सब्जी में अचार आला मसाला गेरना था कि अचारी कोई मन्नै डिश बनाणी थी जिसनै कह्या करैं बाकी बना लूं जब की आस। पर याड़ा मेरे इनके अचार के मसाले में एक बात कोन्या समझ में आई, तेज पत्ता कुण गेरया करै अचार आले मसाले में? सारे का कति धुम्मा दान कर दी मन्नै याड़े के। मन्नै सोची थी अचार का मसाला मैं बढ़िया तरिया भून लूंगी, पर मेरी सारी उम्मीदां पर पाणी फिर गया। ओ मन्नै एक बखोरे में काढ़ के एक कान्नै धर दिया था, मैं अपणा आगे सब्जी काटण लाग गी थी भाई, क्योंकि मन्नै छोंक तैयार करणा था। अर आज मैं पहले ए सारी मर्द जात तै माफी मांग ल्यूं, क्योंकि मन्नै आगे जो मैं सब्जी बनाण लाग री हूँ, या सब्जी तमनै कति भी पसंद नी आंती है, या सिर्फ लुगाई जात नै पसंद आया करै। बाकी जै तमनै सब्जी बनाणी सीखणी है तो भाई तम इस वीडियो में बणे रह सको हो, आगे मैं तमनै स्टेप बाय स्टेप सिखा दूंगी, क्योंकि तमनै भी तो घर बसाणा है किहे का। न्याल न्यूल तो तम इसे करोगे, पर फेर भी थारी महबूबा जै रूस री हो ना, उसनै सब्जी पसंद हो, तो भाई तम उनके खातर बना सको हो। मैं अपणा ब्रह्मास्त्र ले आई थी, बोले तो मसालेदानी। मन्नै इसमें सबतै पहले जीरा गेरा है, उसके बाद भाई मन्नै लहसुन गेरा है, उसके बाद में मन्नै प्याज गेरे हैं। न्यू के देखो भाई, ये लाल गंठे इंडिया इंडिया में नी, आड़े कनाडा में भी महंगे हुए हैं। फेर टमाटर गेर दिए, ये भी महंगे हैं। वैसे एक बात देखी जा ना, याड़ा सब के महंगा है। सब्जी बनाती हाण मेरी नजर पड़ी अक भाई मन्नै इसा कुछ लाग्या, महसूस होया अक भाई तेल कम था, तो मैं पूरी की पूरी कैनी ठा ल्याई अर मन्नै इसमें गेर दिया जितना मैं गेर सकूं थी खुले दिल तै। अर मैं थारे तै पहले न्यू नी बतांती उस सब्जी का नाम, क्योंकि मन्नै खुद नी बेरा आखर में उसका एंड रिजल्ट के होवैगा। तो मैं पहले तमनै किसे भी झांसे में देणा नी चाहती कि भाई आज मैं यो पकवान बनाण लाग री हूँ, क्योंकि मन्नै अपणे दोनों हाथां पर पूरा भरोसा है अक ये गड़बड़ी करे बिना रह ही नी सकते। सारा छोंक जब तैयार हो जाया करै ना, उसमें तमनै सब्जी ऐड ऑन करणी होया करै। जब तम उसतै पहले ऐड ऑन कर दोगे ना, थारे गंठे टमाटर काचे रह जांगे, फेर उनमें तमनै बढ़िया तरिया स्वाद कोन्या आवैगा रोटी खांती हाणा। तब या चीज याद राखियो, थारे जो गंठे प्याज है बढ़िया तरिया मिक्स होणे चाहिए बढ़िया तरीके तै। अर उसके बाद भाई मन्नै पाणी ऐड कर दिया इसमें थोड़ा सा, क्योंकि मन्नै थोड़ी पाणी आली सब्जी चाहिए थी। मन्नै फेर या ढक दी थी, मखा देखी जागी, इसनै एकली रंधण खातर छोड़ द्यूं मैं। इतना मन्नै खाणा बनाया कोना जिस हिसाब तै मन्नै आड़ा खंड्या मंदाई कर राखी, आड़ा मैं एकली खाणा बनाण लाग री थी। अगर जब सारे घर के आ जाए ना, जब तक कति भूंडा ए काम हो जाए। मन्नै होक्के की जब जिंदगी में पहली बार घूंट भरी थी ना, मेरै जब भी इतनी भूंडी खांसी कोन्या उठी थी जितनी मेरे यो मसाला भूनती हाणा होगी थी अचार आला। इतने मेरी सब्जी रंधेगी भाई, इतने में इननै यो कूड़ा बाहर फेंक के आना था, क्योंकि आज म्हारा कूड़े का वार था। अर मैं तमनै एक पते की बात बता दूं, याड़े जो इतने भी डब्बे धरे थे ना, इननै मतलब इन डब्बे के भीतर भी कूड़ा भर दिया, इतना कूड़ा हुआ हमारे याड़े। अर मन्नै न्यू कोन्या बेरा था अक भाई आज कुण से कूड़े का वार है, रिसाइकिल आले का है या फेर दूसरे कचरे का है। तब भाई मैं गई बाहर देखण के नाम की, अर मैं जूते कोन्या पहर के ना आई, अर मैं लत्ते भी ढंग के कोन्या पहर के ना आई, एक जो मन्नै जाडे तै बचा लिया, अर मेरा फेर रीट लटकता आवेगा बाहर तै। याड़ा दो ढाल के गार्बेज होया करै, एक तै लीले ढक्कन आला अर एक काले ढक्कन आला। मन्नै सिर्फ या ही पछाण कर राखी। मन्नै देख्या बाहर सबनै लीले ढक्कन आले धर राखे हैं, तै मैं भी भीतर आकै ना अपणे लीले ढक्कन आले नै गरड़िया कान्नी लेगी। जितना भीतर कूड़ा कचरा था सारा समेट ल्याई थी, मैं देखी जाएगी। तब भाई मैं बारी बारी तै इन्नै घसड़ा के बाहर लेके नै गई, क्योंकि इसनै ठा के नै तै लेके नी जा सकूं थी, बर्फ पड़ी थी अड़े के। याड़ा इस बात का तो सौखा रहा, अक सर पै तसला धर के नै ना जाणा पड़ता कुरड़ी में बगाण खातर डंगा, आड़ा आपां आ जां घरां लेण के नाम के। वो काम मैं खत्म करके ना भाई मेरी सब्जी बन गई थी अर मैं चूनबे कान्नी जा ए रही थी, तै भाई फेर मन्नै आके ना अपणी रोटी पोई। भाई मन्नै रोटी पोणी आवै है, तम खामखा ए न्यू कहे जाओ हो मेरे तै, मेरे इनबॉक्स में आके ना बोला झूठी है तू, बणी बणाई रोटी ल्यावै है। भाई मन्नै आवै है बनाणी, मन्नै चूल्हे पर रोटी पो राखी देख किसी सुथरी सुथरी, शक्ल बेशक सुथरी ना हो, मैं रोटी बहुत सुथरी बनाया करूँ। पूरे ब्रह्मांड की शक्ति इकट्ठी करके ना मन्नै न्यू सोची थी अक मैं आज अचारी घिया सब्जी बनाऊंगी अर तोड़ पाड़ दूंगी, लोग कति आंगली चाटती रह जाएंगे। पर भाई अचार आला मसाला तो सारा जल गया था, जला भी कोन्या, बेरा नी किसा सा, सारी सरसम उसमें तै बाहर कूद कूद के आ गई थी। उमा जो तेज पत्ता था भाई वो जल गया था। फाइनली मन्नै अपणी जितनी कलाकारी मेरे पे हो सकै थी ना, मैं उतना ही करण पाई। मन्नै फ्रिज में देख्या भाई किमे पीण का मिल जा, कुछ नी पाया मन्नै। या थी मेरी रोटी रे सब्जी, या फाइनली नॉर्मल घिया बन के नै तैयार हुई है। अगर मैं टेस्ट वाइज बात करूँ, मन्ने इसकी शक्ल देख के अंदाजा ला लिया था कि या कती भी बढ़िया नहीं बन रही होगी, पर फिर भी मन्ने भूख तो लाग रही थी। मन्ने इब अपने हाथां तै मन्ने खराब करया है सारा सब किमे, तो मन्ने तो खाणा पड़ेगा। मैं डर रही थी, मन्ने थोड़ा सा कती अपनी सांस रोक के ने एक टूक खाया। तो मन्ने सोची अक भाई देखूँ, मैं तमने रिव्यू दूँ। मैं अपने आप ने कती ना शेफ तै कम नहीं मान रही थी। फिर मन्ने किमे और ढाल ही की बांस सी आई है कि या घिया में है ना जो टेस्ट होया करे ना इंडिया के हिसाब तै, मन्ने वो टेस्ट आली बात लागी कोन्या। फिर मन्ने सोची, एक तो मैं बीमार हो रही थी, मैं कदे मेरी जीभ का स्वाद ना बिगड़ गया हो। फिर मन्ने दूसरा टूक लिया, मैं मतलब मेरा जी सा काचा काचा हो रहा था, आदमी उल्टी मार दे, इतना भूंडा स्वाद आया था। मतलब टेस्ट वाइज बढ़िया थी, पर जो घिया के भीतर का जो टेस्ट था ना, वो कम मिला कोन्या था, सही बताऊँ मैं तमने। मतलब फिर मेरा जी कर कोन्या रहा था खाण ने, पर फिर वा बात है, शर्मांती ने खाणा पड़ेगा। मैं मेरी बगैर ने मैं ना संगवाऊंगी तो और कौन संगवाओगा? मैं तमने बता दूँ, जो शुरू के एक दो टूक होया करे ना रोटियां के, जब शुरुआत करें खाण में, वो ढंग के कोन्या होते। फिर भाई मन्ने स्वाद आ गया था, दो तीन टूक मन्ने खाए थे, आधी रोटी खाए, पीछे मन्ने लाग्या अक ना ना ठीक सै, बीमारी के कारण मेरा थोड़ा सा जीभ का स्वाद बिगड़ रहा है। तो भाई ओवरऑल मैं बताऊँ, खाण जोगी बन रही है, वाह वाह करण जोगी कोन्या बन रही कती भी। ठीक सै, बस अगली वीडियो में मिलेंगे। आज आली वीडियो में इतना ही, बेड़ा गर्क करणा था मन्ने सामान का। बाय।